दोस्तो, एह् जेह्ड़ा गीत अस सुना करदे हे, जेह्दे पर नच्ची गाइयै एह् रौनक बज्जी दी ही, खास करियै जागरने आह्ला गीत। जागरना, जिसलै बरात जानी मुंडे दी, ते ग्रां दियां नारां जेह्ड़ियां न, ओह् घर बेहियै खुशी मनांदियां हियां। अज्जकल बरात बाद च निकलदी ऐ, पर जनानियां पैह्लें गड्डी च बैठी दी होंदियां, सूट बूट पाइयै बराती कन्नै जंदियां न। पर परानी बजुर्ग जेह्ड़ियां न, ओह् घर बेहियै अपनी खुशी दा इजहार करदियां हियां। इक नार बैठी दी ऐ, ओह्दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मनै दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? गीता शर्मा। गीता जी, अज्जकल जानी निकलै ते मेरे ख्याल जनेहार बाद च बौंह्दे गड्डी च, नारां पैह्लें बौंह्दियां न। पराना बेल्ला चंगा हा जां अज्ज दा बेल्ला चंगा? नेईं, हून चंगा ऐ। नच्चना निं होंदा बराती आह्लें दे घर जाइयै? नच्चना बी होंदा ते कन्नै खाने आह्ली बक्खी ध्यान होंदा, घर होंदा ते घरा दी राक्खी गै होंदी। ओह् ते गल्ल स्हेई ऐ। घर केह् करना, इक डैक लाई लेई जां ढोलकी पर नचदे रेह्, उत्थै डीजे लग्गे दे होंदे। उत्थै डीजे लग्गे दे होंदे। इक गल्ल होर ऐ, इक गल्ल मिगी मता, में दिक्खना, मते बारी ब्याहें कारजें च जाना, जनानियां शैल ढिड्ड भरियै खंदियां, ते जिसलै रस्ते च कुतै पुच्छो, "मड़ी, केह् खाद्धा?" आखै, "खलोएआ कक्ख निं, ढिड्डा गी अग्ग गै लग्गी दी।" गैस होई जंदी ना जनानियें बड़ी, ताइयें आखदियां, पैह्लें खाई खुई लैनी, बाद च गैस होई जंदी। जिसलै बैठे बैठे आखदे, "खाद्धा कक्ख निं, छड़ी गैस गै होई गेई।" गैस घट्ट आखदियां, "खलोएआ कक्ख निं, ढिड्डा गी अग्ग लग्गी दी, किश पचेआ निं।" इक गल्ल ऐ, हां जी। ओह् परानियां धामां अज्ज बी चेता औंदियां न। जिसलै कुतै चाऽ होनी कुसै घर, ब्याह् दे बाद जेह्ड़ा अज्ज रिसेप्शन आखदे न, भांति भांति दे पकवान और बीह् बेहियै खंदे हे लोक। अज्ज खुरलियां, सोआद खुरलियें दा जां पराना सोआद चंगा? नेईं, पराना शैल हा उसलै। ओह् जिसलै दिंदे ना चाह् कन्नै शक्करबारे जां किश होर। बिल्कुल, डूना चेता औंदा। ओह् चेता औंदा, ओह् शैल हा हून आह्ले कोला। हून बिस्कलां बी उ'ऐ बराती च खानी, उ'ऐ बराती च खानी, उ'ऐ डिनर च खानी। पर जेह्ड़ा पराना डूने दा जिक्र करा करदे, ओह्दी जगह अजकल बिस्कलां ते नूडल ते पता निं केह् केह् नांऽ आई गेदा। ओह् सोआद चंगे न जां ओह् ठीक हे? नेईं, नूडल बी चंगे हे। नूडल बड़े तरीके न। नेईं, डूना ते चंगा गै हा, लेकिन नूडल बी चंगे ना। अजकल दा जमाना बी दिक्खना। हां, अजकल दी जीह्बां त्रिक्खियां चाहिदियां। ओह् ते है, जीह्ब ते त्रिक्खी गै चाहिदी ऐ। ताइयें सस्सरियां काबू औंदियां न। नेईं, मेरी सस्स अग्गें चंगी ऐ। आह, चंगियां बी हैन, केइयें नूहें जंतर बनाए दा, बन्नियै रक्खी दियां घर। ओह् ऐ, कोशिश करनी ऐ। अजें कोशिश करनी ऐ। हां। कोई उ'ऐ लेहा बावा निं लब्भेआ। मेरी सस्स चंगी ऐ। अजें उ'ऐ लेहा बावा निं लब्भेआ कोई जेह्ड़ा जंतर बनाई देई ओड़े। ना। पर पराने अस दिखदे भी सब तो बड्डा सस्सरियें गी किल्लने दा इक्कै मंत्र होंदा। हां जी। अगर नूहें दी जीह्ब मिट्ठी होऐ, आदर सत्कार सस्स गी करै, ओह्दे कोला बड्डा मंत्र कोई निं ऐ। नेईं, एह् दोनें बक्खी। स्हेई गल्ल ऐ। एह् ते दिक्ख, आखदे दोनें बक्खी। पैह्लें नूंह् ते चंगी होऐ। इक गल्ल होर ऐ, सस्सरियें बिच इक बड़ा चाऽ होंदा भई अस मिलनी जाचै ते साढ़े कन्नै गी झुमके पौन। क्या झुमके ओह् सस्सरियें कोल रौंह्दे न? ना। ना। एह् निं पता रौंह्दे जां नेईं। एह् निं पता। दोस्तो, सच्च गल्ल गला करने आं कि सस्सरियां बड़े चाऽ कन्नै मंगदियां न, मिलनी होंदी, झुमके बी पौंदे, ते फिर इक्कै टुक्क भड़ुक्की दी लोड़ होंदी ऐ, ते जि'यां औंगल पाइयै ते त्रुड़ियै ते लहू लुहान करी ओड़दे न सस्सरियें गी। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा दोस्तो। हून ग्रां दी होर टोह् लैन्ने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। सुरगें शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगें शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। सुरगें शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। दोस्तो, कंढी क्षेत्र दे ग्राएं दे बिच खास करियै जिसलै सर्दियें दे ध्याड़े होन, निक्की निक्की धुप्प चढ़ै ते इत्थूं दा इक सोआदला फ्रूट ऐ, फल ऐ, ओह् ऐ किंब। उस किंबा दा सोआद जेह्ड़ा ऐ, नांऽ लैंदे गै तुस बुज्झी होने, पर उस किंब दा सोआद जिसलै सामनै प्लेट आवै ते जीह्बां गिल्लियां सारें दियां होंदियां। अस ते ग्रां ग्रां जाइयै अपने सोआदले सोआद लाइयै थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। अगर तुस बी चांह्दे ओ इ'नें किंबें दा सोआद लैना ते फ्ही कोई कंढी क्षेत्र दे ग्रां आह्ली भेखी पाओ फेरा ते अज्ज दा जेह्ड़ा किंब त्यार ऐ ओह्दा सोआद अस थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। दोस्तो, सचमुच मूंह भरोचा दा मिगी लब्भा दा थुआढ़ा सारें दा। सोआद ते में लै करना, पर जीह्बां थुआढ़ियां गिल्लियां होआ करदियां। अगर इ'नें सोआदले सोआदां चीजां खानियां ते ग्रां च फेरा पाओ ते मेरे आंगर बेहियै सोआद लैने दा तुस बी मजा लैओ।